ये दुर्गा भवानी अबू है ना अब हमारा लगा थोड़ा देर खतरा हाँ तोहरे के हम दुर्गा जी बुझता तो ही हमारे दुर्गा जी हो। अरे बनल हम अब बाकी लोग तो हमें कितना डाइनो आइल हो सब क दिए सब हाँ तो किया मत बढ़िया सब बच के रहियो। हाँ ये दुर्गा भवानी अरे माई महारानी ये दुर्गा भवानी अरे माई महारानी दुखवा सुना यहाँ का कलयुग दुर्गा जी आई साक्षात दुर्गा जी सब कमेटी महोदय लोग सब बैठल बा। हाँ लेकिन वो लोग देख लेनी कि दुर्गा जी के बारे में जी साउंड बढ़ाइए। त्रिशूल तो नहीं दे दी त्रिशूल दे दी त्रिशूलवा दे दीजिए। हाँ कहाँ बा त्रिशूलवा कमेटी के लगे अफगान त्रिशूलवा रहल हाँ भवानी माई महारानी दुखवा सुनावे कहाँ जाई हो माई दुखवा सुनावे कहाँ जाई हो आई भैया आकाश बल्डिया निवासी बल्डिया बाजार से हम कालिए गावत रहूं। हाँ वैसे बहुत बहुत पुरस्कार मिलल। सिटी रोका है बाबू सिटी रोका हमरा तरफ से नमस्कार बा। तनी जगह दे दी लोगिन। हाँ ए माता बहन ओही में सेटिंग करके बैठा ली लोगिन। वाह वाह ओही जे बैठा ली बैठ जा बैठ जा बैठबू तो हमें जगह भी देखता रहा। कौन कर दे बैठो ओए अरे बुढ़िया बैठ ना बोला कहां जाई बोला कहां जाई बोला कहाँ जाई बोला कहाँ जाई बोला कहाँ जाई माई बोला कहां जाई बोला कहां जाई बोला कहाँ जाई बोला कहाँ जाई बोला कहाँ जाई माई दुखवा आ जाई हो माई दुखवा सुनावे कहाँ जाई हो माई दुखवा सुनावे कहाँ जाई हो माई निकाली एगो रुआ निकाली ना हाँ वो हाथ में रह के चाहिए हमारे हाथ में रही तो ठीक लगी ना। हमनी का पैसा कमा के का कइल जाई कल्याण करे के लोग के सब का के तरलू के तरलू हमरो के तारा ए मोर माईया के भगिया समारो ए मोर माईया के भगिया समारो हो ए मोर माईया के भगिया समारो हो सब का के तरलू हमरो के तारा ए मोर माईया के भगिया समारो मोर माईया के भगिया समारो हो मोर माईया के
बरसे बदरिया तरसे नजरिया बरसे बदरिया तरसे नजरिया वीडियो मत करी हाँ रघुआ शोभा नहीं का देत वीडियो कही तो दुखबा सुना आ जाई कहाँ जाई हो दुखवा सुनावे कहाँ जाई हो दुखवा सुनावे कहाँ जाई हो बिहारी ओइले दुआरी है अफसाना हाँ नहीं खैले यहाँ के खाना खाना नहीं खोइले ना बजाओ के तो परबे करी पढ़बे करी तार नसीब बाकी मुंह चाम पीटता रह हाँ जिंदा चाम पीटे के तरह ढंग कहियो नहीं सब विनय बिहारी ओइले दुआरी राधे श्याम रसिया भइले तोहरो पुजारी राधे श्याम रसिया भइले तोहरो पुजारी हो राधे श्याम रसिया भइले तोहरो पुजारी ये होता के आदे जात देखी हमार छोट लड़का जेठ लड़का हाँ सूरज रंग रसिया सूरज रंग रसिया जी हम भैनी राधे श्याम रसिया हाँ तरी खड़ा हो जा खड़ा हो जाए भैया इनकर नाम धैनी हम सूरज रंग रसिया रंग के रसिया योरवल के सेवा करिए हाँ गीत गौनई से और देवता लोग आइल बा काहे खतर आइल बा देवता लोग मदसिया जी कहाँ मानी आई जल्दी सेवा करी ए 20 रुपया ना जल्दी आई जल्दी आई जल्दी आई हेलो हाँ बड़ी अजय बिहारी ओइले दुआरी जय हो राधे श्याम रसिया भइले तोहर राधे श्याम रसिया भइले तोहर पुजारी हो राधे श्याम रसिया भइले तोहर पुजारी दुर्गा भवानी माई महारानी दुर्गा भवानी माई महारानी लोरावन बहावे कहाँ जाई हो माई लोरावन बहावे कहाँ जाई हो माई लोरावन बहावे कहाँ जाई हो